गुरुदेव चेतन शक्ती पारब्रह्म जगद्गुरु सेवालाल महाराज, संत चापालालजी महाराज, बंजारा समाजेरो धर्मगुरु महान तपस्वी संत रामरावजी महाराज, हरित क्रांतीरो प्रणेता देवतुल्य वसंतरावजी नाईक साहेब, परमपूज्य राष्ट्रयोगी महान तपस्वी संत कनीरामजी बापू, परमपूज्य गुरुमाऊली बद्रीनाथ गिरी महाराज, उपस्थित तांडेर नायक, कारभारी, अधिकारी, पदाधिकारी, डायस आणि असामी, एक कार्यक्रम घडान लायवाळ आयोजक, नियोजक, संयोजक, नवयुवक, तरुण मंडळी आणि ग्रामस्थ, हमार माता भगिनी आणि गामे गामेती आयवाळ समाजेन प्रबोधनकार करेवाळ हमार महाराज मंडळी, आता निमंत्रित करेवाळ हमार अखिल भारतीय महिला भजनकरी हमार लीलाबाई, सुंदर असो गायन करेवाळो, कोकिल गायन करेवाळो हमार जगदीश महाराज, हमार हळदेवाळो उखंड महाराज, आध्यात्मिक विषय बोलेवाळो, आणि हमारो सेरो आवडतो कुंडलिक महाराज, हमार दिलीप महाराज आणि परिसरेमेर संपूर्ण महाराज, केरी नाम रेगो वे तो माफी मागू छु। आम्ही लोक आपले मुंड्यांग सिंगल चुकत येतात। हे एका एक डबल डबल, टिबल टिबल शब्द निघत आहे। बास वाढून दे आणि सिंगल फिको आला पाहिजे, हा। सद्गुरुनाथ महाराज की, दत्तात्रय भगवान की, संत चापालाल महाराज की, गुरुवर्य बद्रीनाथ गिरी महाराज की। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरणं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। श्री गुरु चरण सरोज निज मन मुकुर सुधारी, बरनउँ रघुबर बिमल जसु जो दायक फल चारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरउ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहे हरहु कलेश विकार। सियावर रामचंद्र भगवान की, जगद्गुरु सेवालाल महाराज की। सनळेरो पाळणा रेशमेरी डोर, सनळेरो पाळणा रेशमेरी डोर। सनळेरो पाळणा रेशमेरी डोर, रेशमेरी डोर। वा, वा। ओ पाळणेम बाळा तोच बिना घोर। ओ जगेरो कैवारी जगतारो। वा, वा। अखिल ब्रह्मांडेरो नायक। हो। ओ जगद्गुरु सेवालाल महाराजेरो। वा, वा। पुरे हिंदुस्थानेम खाना कोपराम जत जत गोरमाटी तांडा छ। हा, वा। चाहे महाराष्ट्र रेद, चाहे कर्नाटक रेद, चाहे तेलंगाना रेद, चाहे कुणसोई प्रांत रेद। हा, वा। देश रेद, देशेर बारेर विदेश रेद। वा, वा, वा। हर काना कोपराम सेवालाल महाराजेर जयंती साजरी वेगी। Very, very. काय दिली मला? ढोलकीर माईक। ढोलकीर माईक। ढोलकीर एवढी। एवढी माईक? चाटी माईक। कन करे लोक दूर। हा, कन करे। कन करे, एकदमच कन लगायचं। संताची रा कोनी वंदू रे जीवनेमा। ज्ञानी बनिया मारे नामी नदी ने दो। ब्रह्मेन भजेवाळ, विष्णुन भजेवाळ, शंकरेन भजेवाळ। वा, वा। अनेक 33 कोटी देवी देवतान भजे। हा, वा। कोनी? वा। पण मारो भीमा नायक, हा, आदिमाया शक्तीन भजो। वा, वा, वा। आदिमाया शक्तीन भजो। हा, वा। कारण, हो, वो आदिमाया शक्ती छ। वा, वा। चराचरे वास करेवाळ आदिमाया शक्ती। अच्छा, अच्छा। वो शक्ती कंती भक्ती तयार वी। वा, वा। आणि वो भक्ती कंती मुक्ती तयार वच करतानी आदिमाया शक्ती भक्ती कीदो। वा भाई, वा। आणि वो शक्ती रे निर्माता हमार जे जगेरो कैवारू छ। वा, वा। ओर नाम जगद्गुरु सेवालाल, ओर नाम जगद्गुरु सेवा लाल पैदा वेगो भीमा नायकेरे कन। वा, वा, वा। कोनी? हो। भीमा नायक एक साप र। हावनी। लालेर पैदास वच कत? सापेर मुंडेमा। जगेमासी पाच वस्तू छ। अच्छा, अच्छा। जगेमासी पाच वस्तू जो अवघड जागे निर्माण वच। वा भाई वा। मोती तयार वच। हा, शिपलीर मुंडे। शिपलीर मुंडे। वा। हीरा पैदा वच कोलियार खदानेम। हो। पारस पैदा वच भाटार खदानेम। वा भाई वा। आणि लाल पैदा वच सापेर मुंडेम। मुंडेम। पण तो लालेन पैदा करेवाळो साप र। हावनी। पण साप काई लोकुन काटेवाळो कोनी र। कोनी र भिया। तम जमा करो फक्त। पिसा जमा करो। उ लालेन पैदा करेवाळो भीमा नायक साप र। वा, वा, वा। पण साप उ माले परेरो कोनी र। कोनी। साप उ विषारी कोनी र। हा, हा। साप उ लोकुन काटेवाळो कोनी र। कोनी र, जेरो कोनी र। मन साप, हा, जेरो चरित्र साप, वा, वा, वा। जेर विचार साप, वा भाई वा। जेर व्यवहार साप, हो, जेर वागणूक साप, साप। वो सापेर पेट लाल पैदा वेगो। वा, वा, वा। ओर नाम सेवालाल, ओर नाम सेवालाल। सारी दुनिया आपण भजन कर रही छा। वा, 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 वा। सारी दुनियारो व्यवहार केम चालू छ? हा। बाराखडीमा। वा, वा। पहिला वर्गे कंती तो एज्युकेशन सर। हा, वा। पहिला वर्गे कंती तो एज्युकेशन, ग्रॅज्युएशन ताणू। वा। सारी ऑल इंडिया जर वात जर करो तो बाराखडीमा। हा, वनी। पण सेवालाल महाराज बाराखडीरे परली जान वात किदो। किदो, किदो। ओर नाम तेरावी खडी छ। हा, वनी। तम हम जे वात कर रे छा, वा, वा, ई बाराखडीम कर रे छा, बाराखडीम। हा, वा। अ शब्दे कंती तो यज्ञ शब्दे ताणू बाराखडीम आपण गोल चक्कर चालू छ। वा, वा। तमारो हमारो भजन रेद, भागवत रेद, सप्ताह रेद, कीर्तन रेद, जनरल वात रेद। हा, वा। बाराखडीम चालू छ। वा। बाराखडीर पर आपण जात रे कोनी। हा, जाणा ही। ये बाराखडीम, हो, ये अक्षरेम। हा, वा। पण बाराखडीम असो एक अक्षर छ। अच्छा, अच्छा। बाराखडीम असो एक अक्षर छ, हा, वो अक्षर सेर लार लागत छ, हा, पण वो अक्षर लार कोई लागे नी। वा भाई वा। बाराखडीम असो एक अक्षर छ, आपण तम से बाराखडी शिकमेले छा। हा। आता बेटे जो कोई शिकमेले छा, घर छ जो कोई शिकमेले छा। शिकमेले छा, बाराखडीम असो एक अक्षर छ, हा, वो अक्षर सेर लार लागत छ, हा, पण वो अक्षर लार कोई लागे नी। हा, हा। वो असो एक अक्षर छ। कुणसो? गणितेमा आकडा 9 छ। गणितेमा आकडा 9 छ। 9 छ। वा। पण ओमा एक असो अंक छ। ऊ सेर लार लागत पण ओर लार कोई लागे नी। लागे नी ओर लार। दोई वडी सारखोच गेम छ। हावनी। फक्त जे समजच वोन कळ जाव छ। वा भाई वा। समझ समझ के जो ना समझे ना समझी उसका नाम है। हो। करतानी वो जगद्गुरु सेवालाल महाराजेन आपण प्रार्थना कर रे छा। हे भगवान। हो। एवढा मोठो जे कार्य घडा नाके। वा वा। येती भागच काई? कोनी नी। मांडवाला किती नी? हावनी। आचो मंडप लिया। वा। पब्लिक आवगे। हा। महाराज आवगे। वा। पण, हा, भयानक आज बरसात चालू छ। छ, छ। पण बरसातेमा आपण छत्री जर वगाड कर मेली आणि एकही बूंद जर न पाणी पडरो वेतो। काही फायदो छेनी। बरसातेर मजा कना आवच? हा। कोनी? हा। करतानी वो जगद्गुरु सेवालाल महाराज, वो संत चापालाल महाराज आपणेन काई शिकायो? वा, वा। काई सुंदर जन्म मारो, मानव तन वागेम कोनी कळो। काई सुंदर जन्म मारो, मानव तन। कळो। हा। पण मनक्यान वागेर जर न कळो तो काई फायदो? काई फायदो छेनी। मनक्यान बोलेर जर न कळो तो काई फायदो? छेनी रे भिया। मनक्यान चालेरो जर न कळो तो काई फायदो? वा, वा, वा। सुंदर असो रोड बांध मेलेच। हावनी। पण वो रोडेती जर आपणेन चालेर जर न कळो तो काई फायदो? हा, रोड बांधन फायदो छे। सुंदर असो भोजन बणा मेलेच। हा। पण मनक्यान खायेर जर न कळो तो काई फायदो? काई फायदो छेनी। करन संत के। हा। किती दिवस जगला याला महत्व नाही। वा भाई वा। कसा जगला याला महत्व आहे। हा, हा। की तो हम 100 वर्ष बचे। बचे। न समाजेर कामी, वा। न परिवारेर कामी, हा। न गामेर कामी, हा। न तांडेर कामी, न घर परिवारेर कामी। हा। 100 वर्ष बचे। काई फायदो? काई फायदो? छेनी। थोडसे एक दन बचा। हो। पण केरी तरी कामी आवा। वा, वा, वा। लोक केचाणो काई मनक्या रे। हो। अरे वो मनक्या जाय ती हमारो गाम सुनो सुनो लागरो छ। लागरो छ, लागरो। अरे भलाई तो तार गामेवाळा छ मत केद। केद नी। कमीत कमी तार येटाळी तरी लोक केचाणो काई मनक्या रे बळा। हा, वो मनक्या जाय ती हमारी येटाळी सुन सुन लागरी छ। अरे भलाई तार येटाळीवाळ लोक तोन आचो मत केद। हो। कमीत कमी तार शेजारी पाजारी तरी तोन आचो केचाणो। केचाणो रे भिया। अरे मत केद तार शेजारी पाजारी आछे। कमीत कमी। कमीत कमी जे घरेम रे जाओ, घरेर लोक तरी आचो केचाणो। हा। करतानी भजन कच। हा। काई सुंदर। कलियुगे माई वेगो एक रामराया। गुरु सारू बापू मारो किदो कोनी वाया। वन भगतीरो मार्ग मारो, मानवा तोन वागेर कोनी काळो। कली माई वेगो एक रामराया। गुरु माई बापू मारो किदो कोनी वाया। वन भगतीरो मार्ग मारो, मानवा तोन। कली माई वेगो एक रामराया। वा भाई वा। गुरु सारू बापू मारो किदो कोनी वाया। हा, हा, हा। वन भगतीरो मार्ग मारो। ओ मानवा तोन वागेरो कोनी काळो। वागेर जर न कळतो विये तो, हा, मतलब केरीचा। वा, वा, वा। भजन केर सारू छ? हावनी। भजन वागे सारू छ। छ, छ। जसो भोजन करेती शरीरेर तृप्ती वच। वच। भोजन करेती शरीरेर तृप्ती वच। वच, वच। भजन करेती मनेर तृप्ती वच। हावा। भोजनेती शरीर ताजा वच। हावनी। पण भजन करेती मन ताजा वच। वा, वा, वा। जे मनक्यारो मन ताजा रच, हो। कनाई केरी चाडी चुगली करेनी। हा। जे मनक्यारो मन ताजा रच, वा। ऊ कनाई केरी निंदा बदी करेनी। करेनी रे भिया। जे मनक्यारो मन ताजा रच, हो। ऊ कनाई केती लढाई करेनी। करेनी, करेनी। जे मनक्यारो मन ताजा रच, ऊ कनाई आत्महत्या करेनी। वा भाई वा। जे मनक्यारो मन ताजा रच नी मन, हा। ऊ मनक्या कनाई आगाऊपणा करेनी। करेनी, करेनी। काई काई लोक फक्त दिलेन जाडे छ, हा। पण मनेन पातळे छ। हा। काई काई लोक मनेती ताजा छ, शरीरेती पातळे छ। छ, छ, छ। दोईरो वेगळो वेगळो कारभार छ। वा, वा, वा। करतानी संत महात्मा के, हा, वा। हमारो हो। शरीर दुबळो रेतो तो चाल जाय। वा। पण मन दुबळो न रे चाळो, मन ताजा लट रे चाळो। अरे भाई वा। पण मनेन जर ताजा जर बणा लेरे तो काई करू लागी? काई करेरो? ईच तमारो खर्च। हा। ई लाखो रुपया खर्चो केर सारू कर रेचा, शरीर ताजा बणाये सारू कर रेचा? कोनी। अरे शरीर ताजा करे सारू तो भगम मार्ग छ। अच्छा। काजू खातो आव, बदाम खातो आव। हावा। अधिक अनेक प्रकारे साधन छ शरीर ताजा बणाये सारू। हावनी। पण हमारो मन ताजा करेर विय। हा, तो ओर नाम भजन, हा। ओर नाम भजन। हो। भजन म्हणजे काय सांगा, पूजन म्हणजे काय? वा भाई वा। अरे भजन पूजन कोणाचं करतं? हो। हाताविन पोती, नाकाविन मोतीन, बळे मी शक्ती बोलू नये। बोलू नये। बरोबर घाईन बोंबिले धका नाही। ए, जमेनी हानू। साधू संत महात्मा केरेच। हा बा। जीवन कसे सारू मळो छ? वा भाई वा। रामराव बापू वागन चलगो। चलगो। निकळते कोरोनामा रामराव बापूर खोजागरी पौर्णिमार दन। हा बा। जना निधन वियो। वियो, वियो। और दुसरे दन जना ओन तिरंगी झंडा मा अंगार लगाय। आओ। तो सळक ते अंगारेमेर लोक नारळ खाल दे रे। हा, काढे। ऊपरती चोट पडी तरी अंगारा खादे। हा, लिदे। ओ राख खादे, राख। राख। वंदू राख पाक वेगी। वेगी, वेगी। आज भी लोक ओ रामराव बापूर राखेन लोक ताईत करन गळेन बांध मेले छ। हा, कोई आज भी ओ रामराव बापूर राखेन लोक पिसार पेटीम सांडे छ। मेले छ। अन हमार राख जर वलांड लिदे कुंडलिक भिया तो 3-3 मिना ताव कोनी जारो। ए, टायफाइड मलेरिया वेरोच। हमार ताव जर वलांड लिदे तो पाणी देणू लागे तरी निकळरो कोनी। कोनी निकळरो, आमली भोगेती निकळच। अन वंदूर राख लोक कडेन बांधन ले, आसो कसो राख भी है। हा नी। अरे काजू खायवाळेर भी राख वच। वच, वच। ए शेंगदाणा खायवाळेर भी राख वच। दोयरी राख वच। भजनेरो दरकार ये दर करले रवी। हो। काही सुंदर दरबार। गुरुमाई वेगो एक नायक वसंता। 11.5 वर्ष रे हातेम सत्ता। लागे दिने कोनी जीवनेर काळो, मानव तोर वागेर कोनी काळो। गुरुमाई वेगो एक नायक वसंता। 11.5 वर्ष रे हातेम सत्ता। लागे दिनो कोनी जीवनेर काळो। गुरुमाई समाजेन दिशा आणि दशा जर बदलायवाळो कोई वे तो सेवालाल महाराज। महाराज। आणि सेवालाल महाराजेर नंतर जर कोई पैदा वेगो विय, हा तो। ऊच हमारो नाईक साहेब। वा, वा, वा। 11.5 वर्ष महाराष्ट्रेरो धुळा समाळो। हावनी। जना हमार ग्राम पंचायतेम कोनी र, हा, हा। पंचायत समितीम कोनी र, कोनी। जिल्हा परिषदेम कोनी र, कोनी रे भिया। केंद्रेम कोनी र, हा। राज्यम कोनी र, हो। जना 11.5 वर्ष एकलो धुळा समाळो। वा, वा। अब गल्लीती दिल्ली ताणू आपण छ। छ, छ। तरी हमार वावर आपली पडीच। पडीच। मार केर तात्पर्य छ। वा। हम साधा ग्रामपंचायतेर सदस्य जर वेगे, वेगे तो 3 मिना नटे कटेती चार वणा अविश्वास आवच। आवच। हमारोच मनक्या हमे पर विश्वास घालच। हावनी। मन केर मतलब ऊ छ वा, वा, वा। की कसे सारू कार्य कररे छा, हा, भिया। जीवन कसे सारू छ, वा, वा। भजन कछ। हा। का तोन कळे रे, आसो मनक्यारो जन्म, हे तोन कळे। हे, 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 का तोन कळे। नानक्यापणेम कळो कोनी। हा, हा। नानक्यापणेम कळो कोनी, बुढापणेम कळन फायदो छेनी। छेनी नी। बुढापणेम कळन फायदो छेनी। छेनी। विषयेम लक्ष रखाडो। वा, वा। नानक्यापणेम कळो कोनी, बुढापणेम कळन फायदो छेनी, पण ये जवानीम कळच। ये जवानीम आचो कळ, बला कळ, मान कळ, मर्यादो कळ, नातो कळ, तगातो कळ। वा, वा, वा। नानक्यापणेम ये वातेर गरज। हा। नानक्यापणे मान मर्यादेर गरज। छेनी। नानक्यापणे म हा, हा। मोठपणेर गरज। छेनी, छेनी। बुढापणे बी वसोच, बुढापणे मान दिने काई ना अपमान किदे काई। वा, वा, सारखोच। पण जवानीम सेच कळच। कळच। आचो कळ, बला कळ, नातो कळ, तगातो कळ, सुख कळ, दुःख कळ। पण कळतानी जर न मनक्या न वळतो वेतो स्वरूप भजन छ। का तोन कळे? मनक्या जीवनी मुजोरीती जगरोच। वा, वा। मुजोरीती मनक्या मागा लेर समजरोच कोनी। हा, हा। मैं बडा, मैं बडा, मैं बडा, मैं बडा। वा, वा। नानक्यापणो आणि मागारपणो लेर मनक्या लेतरो कोनी। होयनी, होतरा कामच छेनी। केरी गंज जाव तो मागार लेन तयारच छेनी। हा, हा। जमाई ससरेन फोन किदो, जमाई। हाव। आपणे घर कलागो आंगेर मंगळवारी दसरा आवच। अच्छा, अच्छा। आंगेर मंगळवारी दसरा आवच, तम कलागो सकाळ वाका डिग्री आवजो। हा, पाच बकराच कलागो। आणि एक दी दन आंग कलागो छोरीन वाट लगा दीजो। हाव नी, काम धंदो करेन। एक दी दन छोरीन आंग वाट लगा दिने। वा। पण ई दी चार दनेती लोकुन कतो हिंडरो, मार ससरे घर दसरा आवच। हा, पाच बकरा काटरेच। मन बलायच। मन जाणू लागच। पण केनी चालो करन के। हुड, कशेन के हिशोब पडच नी हो। केनी चालो करन केनी। हा, हा। निकळगो मंगळवार। वा, वा। कपडा धोन इस्त्री मारन टकाटक टाईट। टाईट। मंगळवारी जायच करतानी दोपेरीच बस स्टँड जायला बेसगो। बेठो। पण गाडी सांजेर र। सांजेर 5ेर र। गाडी 5ेर र, पण दोपेरी 2:30 वाजता जान बेसगो। बेसगो 2.5 घंटा आंग। दुसरे कत सोमला? हा, ससरे घर पूजाच। मार ससरे घर पूजाच, 5ेर गाडी छेनी। हा। आबेतीच बेसून लागच कलागो। हा। काय मालम? गाडी कना आव जाय, कना चल जाय, केतू आई नी। आवगी 5 वाजता गाडी। गाडी आई। पण गाडी आयेर वेळा आणि पेट सुळी उठेर वेळा एकच वेगी। एकच वेगी। पेट सुळी म्हणजे पेटेम बुडबुडा उठे, संडासेन जाऊ कलागो जरसे गाडी आयेर आंग आंग। हा। संडासेन बेसेर वेळा आणि गाडी आयेर वेळा एकच वेगी, गाडी निकळगी, संडास वेगी, ई जागे बदरेगो। जागे बदरेगो। झाडपेट एरिया। हावनी। जसो अब तमार एरियाम एक वेळा जर गाडी हल्टिंग चलगी तो डबल मळेनी। मळेनी, मळेनी। दिवसा मार्ग जाय। हा। पण अब कलागो ससरे घर पंगत छन, जाणू तो लागत, माटी पैदल निकळो। वा, वा, वा। देख्या गेला कोई लिए ऑटो गिटो मोटरसायकल, देख्या। देख्या। निकळो, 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 जातू जातू झाकट पडगी, एवढी पाच बकरा कटगे। हाव। लंगा वेगो। नारेजा वेगो। एक नंबर स्वयंपाक वेगो। वेगो, वेगो। अन पामण गडबड करे लाग। हा। घरेवाळेन। वा, वा। काव नाय? हाव। उरकाव नी? हा, उरकाव कलाव। वेळ वेरोच नी? हा, वा। कोणी मार जमाई नाय तेनी। वा, वा। वा, तमार एकले जमाई सर काय सोलू कुनार तळा करो छो काई? हावनी। खापीन हमेन जायच नी। जायच, जायच। हनू करतू, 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 करतू वेळा वेगी। वेगी, वेगी। अब जमाई छे गई गामेम जायेर वेळा। हाव। पंगत बेसगी। हाव। ओतराम लाईन चलगी येन रात अंधारी। रात अंधारी ला। जमाईरो ससरेरो मोटो आवार। आवार। जाते बरोबर वावडीम पडो। फटको वावडी वाजी। छाता हातरा पाणी न। हावनी। पंगत तो जोरे माई। जोरे। जाते बरोबर वावडीम पडते बरोबर पोट्या वाढण करेर बंद कर दिने। हा, वा, अरे कुण पडो, कुण पडो, कुण पडो, बॅटरी लेगा देखो पावणो पोर। पावणो पोर वावडीम। आप साडे सर ते कथन का हो? हो, नाही। नायकेर जमाई। हा। तम सकाळ वाकडा पिन डिग्री आहे। आता जल्दी टी डिग्री आहे। हा। येन रिसाई बार काढे येन। हा। मन काय फिरायला समजलं नाही कला। हा। पछ का वावडी उडी मारे? मार ससरे घर पंगत बेटीच कलागो, पाणी पुरच क ना पुरच कन उडी मारो चुक लागो। पण तो कोणी मन वावडी दिके करन, पण तो काय रात अंधारीच करन। कोणी कोरे वकन्या। पण केदेर न मन रात अंधारीच बा, मन दिसा कोनी, म अंधारे पडगो। पडगो। अहो, जमाईन गामेम जार वेळा, लाईन जार वेळा एकच। एकच। मेणबत्ती लगान पंगत चालू रे। हावनी। अब अंधारे पडगो वन बार काढे, अब जमाई केतो लाडेरो। लाडेरो नी। बाई मनक्यान काय केवणा गाडी, पंछी काय जमाई मळोय। या। शांतीबाई, पंचीबाई, सीताबाई से से राहिला। हा बा। जमाईन पेराय नवे कपडा। नवे कपडा पेराय। बाकी वरांडाम बेसगे खायेन। हा बा। कोई वसरीम बेसगे। वा। येन बसार दिने वसरीम। हा बा। ई काई कीदो? हा। थाळी सामू फुटो न भीते सामू मुंडो कीदो। ए वलटो। उलटो। हा, हेटान जाय तो ऊंचा। थाळी सामू फुटो न भीते सामू मुंडो। वा, वा। सासू देखी, जमाई। ओ। तमेन कशेर नी साई? वा, वा, वा। काई कीदो? एक नंबर थाळी वाढन छ केलागो, माई सुपर केलागो स्वयंपाक छ। हावनी। अन तम केलागो थाळी सामू फुटो न भीते सामू मुंडो करन रिसान बेटे छो। वा, वा, वा। काई वेगो? हा। ई वळख लीदो। हुशार नी। तो ई केलागो मामी। औ। ओसो काई छे केलागो, मन रिस गिस काई कोनी आई। अच्छा। मुंडिया केलागो दवाळी आरी तो तमार भीतेर कलर देखो तू केलागो। हा, पण को कोनी भोकनो मन एवढी। पण को काई मन रातांदा रीस करे। कोनी को रे भिया। के मागा लेरोच कोनी। हा, हा। थाळी वाढ दिने। हा, वा। दीच कोळ वटायो। हा, दीच कोळ खालो। दीच कोळ वटायो न वोर थाळी माई छे काई मिनी मुंडो घाल मेली। हा, मिनी खारी एक वडती। भुर मिनी। हा, वा। एक वडती जमाई खारो न एक वडती मिनी खारी। मिनी खमकारी। साळी देख लीदी। देखी। ए बेनोई! हो। तार थाळीम केलागो मिनी मुंडो घाली मिनी। वा। जना एक भोकनी, मन काई दिसाई नी काई केला? हावनी भोकनी। मन काई दिसे, मन काई रातांधारी समजरी छ काई केला? मन दिसानी ढेर। पण तमार लाडेर मिनी म कू भडकाऊ? हा, तमार घरेर मिनी। तमार घरेर मिनी। म पामणो कू भडकाऊ? कू भडकाऊ? वा। अच्छा, पामणेन काई मिनी विटो खाय देच काई? कसेन खाय दी? वटा थाळी। वटा। सासू चलगी, वटा लीदी थाळी। हा। दुसर थाळी बणा लाऊ केलागो। लाऊ। ऊ थाळी लार बेते म। हा। ई वेगळो बेत कर मेलो। वा, वा। आ बात केलागो मिनीन एके थापडे मुंडो फोडू केलागो। सासू परती थाळी वटान चली आरी। लेन आरी। थाळी परती बणान लेन आरी। आरी। आणि येन मेलेर वेळा। आणि ये चापट कम का? ये बाटो मिनी आवगी। आवगी। मारो थापड। हा। एके रटाम छे के ससरेर थाळी खोळेम। अरे सासूर थाळी ससरेर खोळेम। रसो अलग। दळी अलग। धिंगाणेर मानसी। नगाण अलग। लिंबू अलग, कांदा अलग। बाटी अलग। सारी पामणा नाराज वेगे। वेगे, वेगे। जाकली मुठ 1.25 लाख वेगी। हा। पण आब येर खाणो बंद। बंद। पण येन बार नींद आई नी। कशी नाही? ई घरेर बाईन कच, तार पगेर काळोच कला कोई। तार पगेर जसे। तू जर मन एकलेन न छोडन आती। हा, तो ई कोनी घोळ वेतो कला। लाईन न जाती। हा, तो। मन रातांधारी कोनी वेती। वा, वा, वा। म वावडीम कोनी पडतो। हो। घोळ कोनी वेतो, तार पगेरो घोळच कलागो, मन बार नींद आई नी, घरेम घाल। हा, मोठे घरेम नाक कलागो। चार पाच दरवाजेरो घर र ससरेरो। हा, वा। चार पाच दरवाजेर बाकी से वरांडाम, कोई वसरीम, कोई खपरेले प, कोई सलापे प। वा, वा, वा। सेन बाज घाल दिने, येन घाले मईर घरेम। मोठे घरेम। ई केलागो मन एकलेनच घाल केलागो, आजूबाजू मार शेजारी कोई न रही। हा, शेजारी कोई जम कोनी केला। घाल दिने। हा, वा। सोगो। हा। लोड शेडिंगेर टाइम। हा, म्हणे। मेणबत्ती बळी वतरा बळी, मेणबत्ती बळागी। बळागी, हा। राते 1:30 वाजता पेडू दाटो, येन उठेर लगवीन। लगवी आई है ना। भगवान। अरे वा। सेवालाल। हो। लगवीन तो जायच, पण चार पाच दरवाजो छ। उजाऊ। गलतीती एखादी खेरी बाजेप जर पड जाय तो हातो ढंगोळी फुजेक लागला। काई करिया? फुजे। पण मातो लढायो। हा। मनक्या माघार ले। ले नी। मातो लढायो। हा बा। चार पाच एक साडी पडी ती। वा बा। साडीला साडी बांधो। बांधो। एक साडी पदर बांधो कडेन। हा। एक साडी पदर बांधो बाजेर ठावान। ठावान। गचप जाणो केलागो, बाथरूम कर लेणो, कनेक्शन पकडन बाजे बांध सो जाणो। सो जाणो। Air planning. हावनी। ई चार पाच दरवाजो ओलांडन बाथरूमेम गो। गो, गो। बाथरूम दरवाजो लगा दिनो। हा। पण मोकाट वगारा रो तो कोई काई मालम। गुड येन मालम छेनी वो फरक। दरवाजो छे काय आडो कनेक्शनच काट नाको। कट करणार। ई दोन हातेर पुतळी लेन पुरो आवार फररो। आवार फररो। कती दरवाजो सापडे नी। ऐ, उकर रो माई, मेहंदी दळ, अंधारो, मेहंदी दळ। अंधारो कीट, अंधारो कीट। हा। काई सापडे वाळो? गुड सापडे नी दरवाजो। हिंग तिंग वर पर देखो, सासुरच बाजेप जान बेटो। बेटो। वजनदार माटी बाज करकोच वाजी। वाजी, वाजी। सासूच घबरागी, याडी मरिय केलागो, कोण आयो? हा। मामी बरका मत केलागो, म छू, काय वो जमाई? जमाई छू केलागो। 2:30 वाजलेच केलागो, वेगो काई? मामी, हा। मन निंदच कोनी यारी केलागो। हा। काय वेगो? वो साधारण टाइमेन केलागो, थापड मार मुरियम केलागो, थाळी वर पर वेगी। वेगी करम। वर बदल केलागो, म गचप आंधारे माफी मागे राई छू केलागो। वा, वा। जना सासू केरी, तम मार जमाई छी, मार बेटा नहीं छो, म तमेन जनाच माफ कर दिनी। कर दिनी, जाओ केलागो तमार बाजू वेगो, वेगो, वेगो। हा। जाओ तमार बाजेप जान सो जाओ। हा। जना ई कू का मामी। ओ। कसो कोनी। पचा। तम मन खरोज माफ कीदे जर वियो। वियो तो। मार हात पकडन मार बाजेप ले जान मन बसार दो। हा। जना समजीव केलागो मन माफ कीदे। अरे बाप। पण को काई मन रातांधारीच करा। हा, पण बात दिसारी कोनी बा। मनक्या अतरा मुजोरीम जीवन जगरो छ। हा, माघार लेनी। माघार लेनी। लेनी रे भिया। हमार गलती वेगी करन कबूलच करे नी। गुड। महेश बडा। महेश बडा। अरे तू काय काय बडा? हा। नाक को नाक। नाक। नाक केलागो मैं बड़ा। मैं बड़ा। तू काय काय बड़ा? तू तो महादेव के तू तो महादेव के गले में जाके पड़ा। वाह भाई वाह। महादेव बोले, मैं बड़ा रे, तू काय काय बड़ा? हो। तो कैलास पे खड़ा। खड़ा। कैलास बोले, मैं बड़ा। मैं बड़ा। तू काय का बड़ा? तू तो धरती पे खड़ा। खड़ा रे भैया। हाँ, धरती बोले, मैं बड़ा, मैं बड़ा। तू काय का बड़ा? हाँ। कोई केती बड़ो छे रे भियो। छेनी रे, छेनी। छेनी, बार बार मळेनी, बार बार। करतानी जीवन आचो जगेर विय, सुंदर आचो जगेर विय। हा। तो शेवटेरो एक भजन बोलताय मार करके मिर्झा लेरच। हा। जीवनेम सेती मोट जर इस्टेट विय तो याडी आणि बाप आणि औलाद। हा। संदेश मारो तमेन रे दीजो ध्यानेमा, सुखी रकाडो बाप याडी। संदेश मारो तमेन। अरे 50 लाखेरो बंगला विय। हा। 50 लाखेर घरे मुंड्यांग गाडी विय। वाह। 25 एकर ओली तेर वाडी विय। विय, विय। पण जेर घरे मुंड्यांग याडी आणि बापेर आंकीम आसू विय। हा। वो घर एक मशाने भूमी नाई छ। वा, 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 वा। जेरे घरेमा याडी बापेर आंकीम आसू आवगे। हो। 50 लाखेरो बंगला कोनी, कोटीरो बंगला रे द खाक छ। हा, काई कामी छेनी। याडी बाप आपणे सारू काई किदे छ। वा, वा, वा। अरे याडी बापेर उपकार डिलेर खालडो काढन चप्पल जर बनाय तो फिटेनी। फिटेनी रे भिया। याडी केन कच आणि बाप केन कच ओर बद्दल चालतो चालतो के जाऊचू। हा, वा। 9 महिना 9 दन पेटेम। वा, याडी डगमगागे। वा, वा। डॉक्टरे कन लेगे। हा, बनी। बाई लार 15 लोक र। र, र। बाई लार 15 लोक र। वा। डॉक्टर के लागे तो पेटेमेर बाळा बचच। हा, नी तो याडी। जन्म देवाळ याडी बचच, दोई मेती केन बचाव को। को के लागो। 15 लोक मुंड्यांग प्रश्न निर्माण वेगो। वेगो, वेगो। मालक के लागो। हा। बाळा मरगो तो चालच के लागो, बाईन मरे छाडो। हाय, बाईन बचाव। बाईन बचाव। वाह। वो बाईरो बाप के लागो। हा, डॉक्टर साहेब, मार एकुलती एक छोरी छ के लागो। हा। बाळा मरगो तो चालच पण मार छोरीन मरे छाडो। वाह, वाह, वाह। ससरो सासू के लाग मार बोडीन मरे छाडो। हा। भाई के लाग मार भेनन मरे छाडो। वाह, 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 वाह। देवर के लागो मार भोजाईन मरे छाडो। हो। आजूबाजूर के लाग। हा। की बाईन मरे छाडो। वाह, वाह, वाह। जना ऑपरेशन थिएटरेम जना डॉक्टरो बाईन पूछो, बाई। हो। एक तो तार बाळा बचच नी तो तू बचीची, दोई मेती केन बचावू। के लागो। जना ऊ बाई के लाग, डॉक्टर साहेब। हो। म मरगी तो चालच के लागो, पण मार बाळान बचे छाडो के लागो, येन कच याडी। हा, मार बाळा म मरगी तो चालच। मार बाळा बचाव के लागो, मार पेटेमेर बाळान बचा डॉक्टर साहेब। हा, मार बाळा दुनिया देखे। येन कच याडी, येन कच याडी, याडी 9 महिना 9 दन पेटे वगाई। वगाई रे भिया। पण याडी सारी दुनिया दिसावछ। पण जिंदगी भर माते वगायवाळो बाप केनी दिसावछ काई रे? कोनी दिसाव। हमारे उकण महाराज के नाको, 9 महिना 9 दन कला याडी पेटेम रकाडी, यू जांगेम रकाडो। अरे वो छोड़ बात। ए, वो जमेनी। वो जांगेम री छोड़ो, पेटेम री, पण जिंदगी भर जे बाप मातेम रकाडछ कसे सारू। मार बेटा भोलो वे चाणो, मार छोरा सुखी रे चाणो, मार छोरा समाजेम आचो वागे चाणो, मारो छोरा नाम वे चाणो, मारो छोरा, मारो छोरा करन जिंदगी भर मातेम वगावछ। पण ई छोरा शेवटी नातो याडी बापेती तोडदत करन भजन कच। संदेश मारो तमेन दे दिनो रे। एक दन एक छोरा के, याडी, तू कतरा दूध पराई के लागो? हा, कतरा लीटर पराई? जना जना किती के लागो, नऊ नाडी दूध पराई, नऊ नाडी दूध पराई। वा, वा। कतरा लीटर दूध पराई ओर हिशोब क के लाग, एक दनेम फेड दूचू। दे दूचू। जना ऊ याडी के लाग, बेटा, नऊ नाडीरो दूधेरो हिशोब फेडेवाळो दुनियाम पैदा कोनी वियो। वा, वा। याडी म फेडूचूच के लागो, बेटा, आजेर दन फक्त मार बाजे कन बाज नाकन सो के लागो। हा, एकच रात। याडी कच बेटान, बेटा, हो, तोन दूधेर कर्ज जर फेडेर विय तो मार बाजे कन बाज नाकन सो के लागो। हा। सोगो। सोगो। ये दूधेर कर्ज फेडेर। फेडेर नी। मेरे मुन्ने भूल न जाना। हा, दूध का कर्ज निभाना। नाक लिदो बाजे कन बाज। वा, वा, वा। याडी ये नींद लागे दिनी। लागे दिनी। पहिले नींदेम के लाग, बेटा गजू। हा, पाणी ला दे रे बेटा, तरस लागरी छ। तरस लागरी छ, ई धाटो गो। गो हरिकेती। याडीर कर्ज फेडेर। वा। गिलास भरन ला। लायो। याडी आधो गिलास पीदी न आधो गोदडी रेड नाकी। रेड दिनी, रेड दिनी। एम रिस्क कोनी है। हा, हा। ई लगेच गोदडी पलटा नाकोन याडीन सवार दिनो। वा, वा, वा। याडी आजी गेन दुसरो गेर पाडे दिनी। हा बनी। दुसरो नींद लागे दी, दुसरे नींदेम के लाग, बेटा गजू। हा, तरस लागी, पाणी ला दा। दुसरे वाळा लोटा भरन लायो। लायो। याडी आधो लोटा पीदी न आधो गोदडी रेडी। Ready, ready. N रिस कोनी आई। कोनी आई। गोदडी पलटा नाको, याडीन सवार दिनो। वा। तिसरे वाळा नींद लागी 3:30 वाजता। हा बनी। परभात नींद भयानक खतरनाक रे। खतरनाक। बेटा गजू। हा, तरस लागी, पाणी ला दा। टोकणो वटान लायो। लायो। पी के लागो। लगला भी टोकणो रात भर पाणी पाणी कररी छी के लागो। जना याडी के लाग, बेटा, एके रातेम 10 वणा छातीर दूध पीदो। पीदो, पीदो रे। कनाई रिस कीदी? कोनी कीदी। एके रातेम 10 वणा फलोत्या भिजायो, कनाई रिस कीदी? कोनी कीदी। एके रातेम 10 वणा हांगेन उठो, तार संडास धोई, कनाई रिस कीदी? कनाई कटाळो कोनी कीदी। तीन वणा पाणी मांगो तो के लागो टोकणो लान देरो छी। देरो छी। ने? हा, दूध का कर्ज निभाना। वा रे, दूध का कर्ज। करन भजन कच। हा। संदेश मारो तमेन दे दिनो रे। एकता अशा रच, वा, वा। की भाई भाई याडी बापे मुंड्यांग कनाई बाता बाती न पडे चाणो। वा। जेदन भाई भाई याडी बापे मुंड्यांग बाता बाती पड जाय नी, वो दन याडी बाप तमार मरगे समज जीवतो वेताणी। वा भाई वा। अरे भाई भाई एकेमेके कराडी काढ रेस। हाँ। भाई भाई दर्शक दर्शक वाते सारू बाता बाती पड रेस। वा भाई वा। भाई भाई दर्शक दर्शक वाते सारू एकेमेके कालर पकड रेस। हो। वो याडी बापे मुंड्यांग। वा वा। अरे ओतरातीच कोनी। हा। याडी बापेर एकच आशा रच, वा, वा, वा। की भेनेन मत भूलजो। हा। भेनेर आशाच काहीच। हा। रसाळी, दवाळी। आणि राखी पौर्णिमा। राखी पौर्णिमा। बस। आणि दुसरं बात, वा, वा। तम 100 रुपया वन साडी दरा। दरा। मोठपणीती घर जान ओर घरेर मालकेन 1000 रुपया कचरे। कचरे भिया। कोण, याडी? याडी कचरे। जगेमा याडी नंतर जर कोई प्रेम देतो तो भेन। भेन, भेन। जगेमा याडी नंतर जर कोई दुसर याडी जर वेतो भेन। भेन छ। भेने सरीको प्रेम जीवाळो कती छेई रे। वा, वा, वा। भेन भेन रच। वा, वा। पण कती कती वेगळो वेजाव छ। करताणी भजन कच भिया। बद्रीनाथ तीरथ सेन राम तव वाटे। प्रेमेती रीजो भिया तम ओर सेवामा। मेरे कारण पिता दिले देव। बद्रीनाथ तीरथ सेन, श्रावण तव वाटेन। प्रेमेती रीजो भिया बोलू रे सेवामा। नामेरे कारण पिता दिले देव। प्यारे सज्जनो, जीवन बार बार मळेनी। हा। जीवन एक वेळा मळो छ। हा। ये जीवनेमा आछे कार्य करला, आचो वागताणी जावा। डबल मनक्या होटो आये करन ये जीवनेर नो गॅरंटी छ। ये जीवन धकाधकीरो छ। चालतू चालतू, बोलतू बोलतू मनक्यारो कना जीवन समाप्त वेजाय। केतु आयेवाळो छी, मारो वेळ वेगो, वेळेर अभावी। रुढिया जोरे सेवालाल। मुरी बटार बदली जबान। बेड़ा कर बाल गोपाल। बाबू दनेन सोबत लेन। मोई करना ओ रमलाला सेवा। मोई करना ओ रमलाला। तमारो प्रेम, तमारो जीवाळो, मन बोलायवाळा आयोजक, नियोजक, संयोजक, हमार भारत भैया, हमार गुरु चव्हाण आणि हमार संपूर्ण मंडळी, सेर निमंत्रिती, सेर आवडीनुसार, सेर आग्रहेनुसार मन निमंत्रित किदे, तमार गामेमा आयगो। विशेष करता मन एक आनंद वाटो तमार गामेमा। तमार गामेमा चार महाराज बलाय करन मन आनंद कोनी वाटो। विशेष एक आनंद वाटो की सवार तमार गामेमा कन्यादान वेरो छ। ई एक विशेष, एक आदर्श लेसरीक वात छ। म लारे वेळेस तमार गामेमा आतो न परभाती कोतो तमेन म। कोतो, तमार वात लक्षेम विय। पण तमार वात लक्षेम 100% र की जीवनेम खरोखर कुंडलिक भिया, ई वात खर छ। ई वात खर छ, एक कन्यादान करणो म्हणजे 10 मंदिरे बांधेर पुण्य मळच। एक कन्यादान करेती काई वच? कन्यादान, वस्त्रदान, अन्नदान, सुवर्णदान, सब दान छ। आणि ये दान छोरी 42 घरेर उद्धार करच, छोरी 42 घरेर उद्धार, कुळेर उद्धार करच, छोरा 21 कुळेर उद्धार करच, छोरी मायरेर उद्धार करच, छोरी सासरेर उद्धार करच। वो उद्धारेरो कार्य तम किदे छो, हमेन महाराज तम बलाय, ई विशेष मतवेर छे। हम बला लिदे 2 घंटा बोलना के ज्ञानेरी वात, म्हणजे विशेष सवार जे तम कार्य करे छो, या अति मतवेर छ, मन घणो आनंद वाटगो। तमन कोटी कोटी शुभेच्छा दूचू, असेच कार्य तम दरवर्षी घडाते रो। अतरा बोलतो हुए मार सेवान विराम लूचू। जय सेवालाल, जय बाबालाल, जय चापालाल, जय गुरु माऊली बद्रीनाथ गिरी महाराज, गुरु माऊली कनीराम जी महाराज। हमेन कनीती प्रेम देवाळा हमारो खेमराज जी महाराज, येनु समुती 100 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। ज्ञानेश्वर भाऊ जाधव 50 रुपया, मारुती भाऊ जाधव 21 रुपया। लाव। कमलाबाई पवार, येनु समुती 51 रुपया, ज्ञानेश्वर भाऊ जाधव 50 रुपया। हा, लव चिठ्ठी। हमार गुरुबंधु भारत भाऊ जाधव, येनु समुती 50 रुपया। संजय भाऊ जाधव 51 रुपया, गोलू चव्हाण, ये हमारा भाऊ की समुदाय 101 रुपया, और साथों साथ मारुति भाऊ जाधव 21 रुपया, सुधाकर भाऊ चव्हाण सिंधोणा, एनो समुती 101 रुपया, अंबादासजी राठोड 21 रुपया, और साथों साथ ममताबाई जाधव, ए गामेर सरपंच, एनो समुती 101 रुपया, गणेश भाऊ जाधव सचिव, एनो समुती 21 रुपया, शरीचंद जाधव 21 रुपया, सुधाकर जाधव 21 रुपया, गणेश राठोड 21 रुपया, विजय जाधव 100 रुपया, विजय काई छ तसरे? वानखडे, वानखडे। विजय वानखडे भाऊ तसरे यांच्याकडून 20 रुपये, सुधाकरजी चव्हाण सालोरा खुर्द 21 रुपया, अरविंद भाऊ चव्हाण 21 रुपया, प्रल्हादजी जाधव 21 रुपया, कमलाबाई चव्हाण 21 रुपया, नागोरावजी राठोड 21 रुपया, विक्रम जाधव 21 रुपया, लक्ष्मीबाई जाधव 21 रुपया, विठ्ठल भाऊ जाधव 51 रुपया, अनामतजी जाधव 101 रुपया आणि बाबूभाऊ राठोड नाईक एनो समुती 101 रुपया आणि हरिभाऊ चव्हाण नाईक एनो समुती 51 रुपया बहुमान। धन्यवाद। वेगळी जो सेवा आता समर्पित करतानी मुंड्यागेर कार्यक्रम सुरुवात।